हैदराबाद ऑन फार्म वाटर मैनेजमेंट कॉन्टेंजेंसी एम्प्लॉयज़ एक्शन कमेटी तरफ़ां 1.5 साल जूं रहियल पघारूं न मिलण ऐं मुस्तक़िल न करण ख़िलाफ़ अलामती बुख हड़ताल करे धरणो हयो वियो। अपडेट वधीक मालूम था सलीम मलाकान। जी सलीम, छा वधीक अपडेट आहे इन हवाले सां? हाँ जी बिल्कुल। ऑन फार्म वाटर मैनेजमेंट कॉन्टेंजेंसी एम्प्लॉयज एक्शन कमेटी पारां गुज़रियल 1.5 साल खां वठी पघारूं न मिलण ऐं नौकरियुनि में मुस्तक़िल न करण जे ख़िलाफ़ शहबाज बिल्डिंग गेट ते अलामती बुख हड़ताल करे धरणो हयो वियो आहे। ऑन फार्म वाटर मैनेजमेंट जे जेको डायरेक्टर आहे उनजे ख़िलाफ़ ई नारेबाज़ी करे रहिया आहिनि। हिननि जो चवणु आहे त गुज़रियल केतिरनि ई सालनि खां नौकरी सरअंजाम ॾेई रहिया आहियूं पर तनख़्वाह न पई ॾिनी वञे। हिननि जो चवणु आहे त उन्हनि खे मुस्तक़िल बि न पियो कयो वञे ऐं हिननि जो इहो चवणु आहे त इदारे जो जेको DG आहे उहो मंज़ूर आहिनि जेके माण्हू आहिनि उन्हनि खे तनख़्वाहूं बि ॾिए थो। बाक़ी जेको आहे गुज़रियल 1.5 साल खां वठी जेके ॿिया मुलाज़िम आहिनि उन्हनि खे पघारूं अदा न कयूं वयूं आहिनि जंहिंजे करे हिननि जे घरनि में फाका कशी आहे। हिननि जो चवणु आहे त हिननि जो एहतजाज उन वक़्त ताईं जारी रहंदो जेसिताईं हिननि जो पघारूं जारी नथियूं कयूं वञनि ऐं मुस्तक़िल करण जो ऐलान नथो कयो वञे। धरणे सबबि शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां ईंदड़ वेंदड़ जेके गाॾियूं आहिनि उहे बीहजी वयूं आहिनि। जी वॾी महिरबानी सलीम अपडेट खां आगाह करण जे लाइ।